जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी हमर मन के कुछ कार्यक्रम होने वाला हेवय, मतलब मोला बुलाए हवय, तो महूँ जात हव। तो आप मन भी चलो मोर साथ में, जो जो कार्यक्रम होही संगवारी हो, आप मन के बीच में शेयर करिहौं। अउ उम्मीद है आप मन ला वीडियो अच्छा लगही, अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करिहौ, लाइक करिहौ, शेयर करिहौ। तो चला फिर, आज बहुत ही अच्छा कार्यक्रम है। वैसे तो बहुत सारा काम हवय संगवारी हो, एखर वजह से वीडियो नहीं डाल सकूँ, पारिवारिक कारण हवय, और बहुत से है जेला मैं आप मन ला नहीं बता सकूँ। कभी जेन हवय फुर्सत में रहिहूँ ना, तो आप मन ला जेन है मैं बताहूँ। तो ये दे तैयार हो चुके हूँ। अभी समय होए हे 10:30 बज गए हे, धूप बहुत ज़्यादा है। तो कहाँ पे जात हूँ, का अच्छा से कार्यक्रम हवय, मतलब आप मन देखियो ना तो आप मन ला लगही कि बहुत ही अच्छा है, एक मोटिवेशन मिलही कि घर में इतना सारा बंदिश अउ काम होए के बावजूद भी हमन हा कैसे तरीका से महिला मन आगे बढ़ सकथन। तो चलो फिर चलथन कार्यक्रम में, है ना। तो चलो फिर मैं ह जेन हे तैयार होके निकलत हूँ। तो संगवारी हो, आ गए हन हमन ह जहाँ पे हमर मन के कार्यक्रम होना हे। तो देखो ये ग्राउंड है, अउ आप मन ला थोड़ा जाना पहचाना भी लगत होही। तो चलो फिर अंदर चल के देखथन, आप मन ला मैं ह दिखात हूँ कि सब जिन महिला मन हवय मोर क्लस्टर के मन ह आ चुके हे, अउ हमू मन ह ये दे आ गए हन, अउ हमन जेन हे सामने में बैठे हन, काबर कि हमन क्लस्टर के पदाधिकारी हन, अउ ये बहिनी मन जेन हवय आए हवय। तो बहुत ही अच्छा कार्यक्रम होने वाला है संगवारी हो। का कार्यक्रम है आप मन ला मैं बता देत हूँ। तो आज जेन हे हमन ह मनावत हन मोदी जी के 8 वर्ष पूर्ण होए के खुशी म, उपलब्धि म जेन हे हमर बिहान योजना के जितना भी बहिनी मन हे वो सब ला सम्मानित करे जाही। तो कोन करत हे सम्मान ला, तो आप मन ला बतात हूँ कि एक समय रहिस हे कि जब नेता मन के पास म हमन जात रहेन तो समय नहीं रहत रहिस हे, लेकिन आज जेन हे हम बिहान से जुड़े हन तो नेता मन ह खुद हमर पास में आथे अउ सम्मान देथे अउ हमर से चर्चा करथे अउ हमर पास जेन हे जितना भी नारी शक्ति हे उखर मन से सपोर्ट मांगथे। तो देखो यहाँ पे आए हुए हवय हमर जिला पंचायत के सदस्य जेन हे दुर्गा साहू जी, तो वो मन ह बिहान के बहिनी मन ला जेन हवय सम्मानित करही, मतलब हम मन ला जेन हे सम्मान के लिए ही बुलाए हे अउ उपलब्धि ला जेन हवय मोदी जी के बतात हे कि कौन कौन से उपलब्धि कराए हवय, बहुत अच्छा कार्यक्रम कराए हवय अउ अच्छा विकास भी करे हे। तो ये जो बोलत हे ना, वो हमर अध्यक्ष हे अउ मैं यहाँ पे वीडियो बनात हव, काबर कि हमन जो ट्रेनिंग लेके आए हन, तो ये बिहान के जो दीदी मन हे, वो सब ला जेन हे हमला बताना भी हे, और जितना भी काम हे, वो सब ला हमन ला इंखर से करवाना हे। हर ग्राम संगठन में जेन हे ये कार्य होना हे, तो जितना भी पंचायत स्तर के काम दिए गए रहिस हे सरपंच मन ला, वो सब हमन ला बिहान म मिलत हे एक एक करके। तो संगवारी हो, समय बिल्कुल हमर पास में नहीं रहय, एकरे वजह से थोड़ा से मैं लेट हो जाता हूँ, तो कोई बात नहीं है। अउ जितना भी कार्यक्रम हे, ये सब इमन ह करवाही अउ सम्मान भी जेन हे हमर महिला मन ला देही, काबर कि मोदी जी के 8 वर्ष जेन हे पूर्ण हो चुके हवय, बहुत अच्छा कार्यकाल दिस हे। अउ बहुत से तो ऐसे चीज़ हवय जेकर मैं आप मन ला बता नहीं सकूँ, नुक्स निकाले बर तो बहुत सारा हे जो विकास होना चाहिए। तो देखो यहाँ पे गर्मी बहुत ज़्यादा हे, तो पंखा लगे हे, लेकिन लाइट ला जेन हे 2 बजे तक काट दिए रहिस हवय, एखर सेती हमन ला ज़्यादा परेशानी होइस हे। तो चलो फिर कार्यक्रम जेन हवय लगभग खत्म हो चुके हवय, अउ थोड़ा बहुत जेन हे बात सम्मान के लिए बुलाथन हमन ह, हमर यहाँ के जो प्रतिनिधि हे ओला। तो चलो फिर आप मन भी सुन लव। आप सब दीदी मन ला जय बिहान। जय बिहान। भारत माता की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। और सब हम खा पी के आए हैं भाई, और गलत बात है। थोड़ा जोश करो, दोपहर के टाइम भी हो गई। ताकि हमारा आवाज थोड़ा बाहर तक निकले और पता चले महिला मन के बैठक चला। पता चलना चाहिए कि नहीं? भारत माता की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। नारी शक्ति जिंदाबाद। नारी शक्ति जिंदाबाद। अभी क्या दीदी मुझे बताइए। महिला मोर्चा के जैसे कि हमर बहनी श्यामा बताइस हे, अभी हमर केंद्र के सरकार हे जेन मोदी जी हे, प्रधानमंत्री, ओकर 8 साल के आज पूरा हो गए हे। 8 साल के हमर आप मन के सेवा, समर्पण और सुशासन और गरीब कल्याण के लिए जो काम करत हे, 8 साल पूरा हो गए हे। ओकर उपलक्ष्य में हमन गांव गांव में जाके जतका महिला समूह के बहिनी हे और जेन मन वैक्सीनेशन में अच्छा काम करे हे, कोरोना टीका लगा हे, ओ नर्स मन ला सम्मान करना हे। और हमर मोदी जी के जतका योजना के तहत लाभार्थी हे, जेन मन लाभ ले हे, जैसे कि आवास योजना हे, तो एमा दीदी मन, आप मन ला भी आवास मिले होही? नहीं मिले। तो अपन बात ला जेन हे रखिन हे मन ह, ओखर बाद जेन हे एक दूसर ला जेन हे तिलक लगा के सम्मान करे जाथे। अउ संगवारी हो, कुछ भी कार्य म आप मन जुड़े रहिथन ना, हमन जुड़े रहिथन, तो ये प्रकार के जब सम्मान मिलथे ना, तो बहुत ही अच्छा लगथे। वीडियो के माध्यम से आप मन ला मैं दिखात हूँ कि कुछ ना कुछ जेन हे महिला मन ला मिलत आवत हे। तो देखो, ये मन ह, सरपंच मन ला बुलाए हन हमन ह, तो सरपंच भी आए हवय। अउ जहाँ जहाँ ग्राम संगठन होथे, वहाँ के सब सरपंच ला हमला बताना भी हे। तो ए प्रकार से जेन बढ़िया से हमर मन के स्वागत होइस हे, अउ ओखर बाद फिर नारियल अउ श्रीफल जो भी हे, वो सब दे के सम्मानित करिस हे। बहुत ही अच्छा जेन हे हमर मन के आज गर्व लगत हे संगवारी हो कि इतना महिला मन के बीच में जेन हे हमन हा बोले के अधिकार मिले हेवय अउ काम करे के अधिकार मिले हे। तो देखो, बहिनी मन कितना अच्छा से खुश हे, है ना। एक नेता जब आथे हमर पास में अउ आके हमर से बातचीत करथे ना, कितना अच्छा लगथे। तो देखो, अब बहुत सारा जय बिहान। आज श्रीमती दुर्गा साहू जी के द्वारा हमारे बिहान की महिलाओं को नारियल श्रीफल भेंट किया गया है और टीका भी लगाया गया है मोदी सरकार जी के 8 वर्ष पूर्ण होने के सौभाग्य में। और हम सबके लिए गर्व की बात है कि हमारे केंद्र सरकार ने महिलाओं के बारे में इतना सब सोचा, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद और आभार करना चाहती हूँ। धन्यवाद। सब कुछ बोल दे। जय बिहान, सब दीदी मन ला। जय बिहान। ए मन हमर सब झन मन के बिहान के आजीविका मिशन से जुड़े बहिनी मन हरे। अउ ये नारियल मिले। अच्छा जी, नारियल मिले हे। मोदी सरकार से अनुरोध है कि हमारे बिहान में महिलाएं शिक्षित महिलाएं हैं, जो एजुकेटेड है, बीए किए हुए हैं, एमए किए हुए हैं, पास किए हुए हैं, महिलाएं बिहार से जो भी नौकरी के लिए आ रहा है, तो आप पहले बिहार की महिलाओं को प्राथमिकता दें, उसके बाद फिर अन्य कहीं जाए। जी, धन्यवाद। चलो। तो अध्यक्ष, सचिव अउ कोषाध्यक्ष तीनों झन रहेन हमन एक साथ, अउ ओकर बाद फिर जेन बहिनी मन हवय, उन सब के नाश्ता पानी मन के व्यवस्था भी होहे बढ़िया से। सबला नाश्ता वास्ता कराए के बाद जेन हवय, हमन ह जाबो घर संगवारी हो। तो आप मन बताहव कइसे लगिस ये वीडियो, है ना। तो हमन जब ऊंचा स्तर म बढ़त जाथन ना, तो कुछ ए प्रकार से कार्यक्रम होवत जाथे। अउ हमेशा जेन हे मैं प्रयासरत रहिथंव कि मोर बहिनी मन ल जेन हे कुछ न कुछ सीखे ल मिलय, करे ल मिलय, तभी हमन आगे बढ़बो, अपन अउ अपन परिवार के नाम रोशन कर सकथन, है ना। तो आज बहुत ही अच्छा लगत हे। तो चला फिर निकलथन हमन अपन घर की ओर। तो मैं जावत हूँ संगवारी हो बस से, काबर कि बस ही मोर साधन हे, रोड के किनारे ही मोर घर, एखर वजह से। तो चलो फिर घर पहुँच के आप मन से मिलत हूँ। तो देखो संगवारी हो, घर पहुँच गए हूँ। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके मोला जरूर बताहा। अच्छा लगी तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। आज जेन हवय मोदी जी के 8 वर्ष पूर्ण होए के खुशी म महिला मन ला सम्मान दिए गए हे। तो मिलबो हम एक अच्छा सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।